जे बेरा संविधान गठन करे गलक, उ बेरा भी और उकर पीछे भी बहुत सारा ऐसा रेगुलेशन लानले, बहुत सारा रूल कानून मन लानले। Forest right act दिले, पेसा कानून दिले, रेगुलेशन 2 ऑफ 1956 दिले कि हमरे हमर जमीन के कैसे बचाव। और जे बेरा हमरे संविधान के मानिला, कानून के मानिला, हमरे मन सिर्फ सरकार के एक अनुरोध करीला कि हमरे मन जे बेरा संविधान के मानती, रौरे मन भी संविधान के सम्मान करबा। का करके संविधान के सुरक्षा, संविधान के रक्षा और पालन लगी सरकार होएला, सरकार की नुमाइंदा मन होएला। लेकिन हमारी इठिन जे देखा थी, हमरे मन निरीह आदिवासी मन सरकार के जे योजना मन के हमरे मन इम्प्लीमेंट करे के लेकिन सोगला रहिला, संविधान के मानिला। लेकिन जे मन संविधान के प्रोटेक्शन देख चाहिए, हमार हमरे मन के प्रोटेक्शन देख चाहिए, हमरे अग्रगति लेकिन काम करे के चाहिए, वो मन के नहीं करत। चाहे डालमिया भारत हो कि जोनो भारत हो, कंपनी मनक लगिन बहुत सारा अनुकंपा जे के कहे ना, ये बहुत सारा मन के दिलदारी दिखाए ना। लेकिन हमारे जब आदिवासी मन हमार हक के बारे में उठाइले, हमरे मन के अनदेखा करें। जिसन सोब हमरे मन जानिल कि जे भी प्रोजेक्ट हुई, सरकारी प्रोजेक्ट होले 70% और बेसरकारी प्रोजेक्ट जैसे नहीं हुआ थे भले कम से कम 80% गांव में ग्राम सभा हुई। ग्राम सभा में जे फॉर्म में सिग्नेचर करबे, उकर पीछे जे प्रोसेस हुई चाहिए। तो शुरू से आई जे हमरे इठिन गुठिया के लिए सिर्फ एक ही चीज कहा थे कि हाईकोर्ट में डिसीजन दे है। हाईकोर्ट में डिसीजन में केहो नहीं कही है कि इठिन के जमीन के तोर मन खुदबा कि डॉक्यूमेंट का हस्तांतरण करबा कि पोजीशन लगवा, कोनो बेटा नहीं कही है। तीन ठो चीज होएला: स्टेटस को मेंटेन करे, निहल हमार के प्रोटेक्शन दे की काम बंद करा, तीसरा जमीन के खोदवा। सिर्फ डिसीजन देला कि रावरे मन जे पिटीशन दे है, वो हमरे मन एग्री नहीं करा था, यह तो कहलक। और अगर डिसएग्री करा था बोले सुप्रीम कोर्ट जाबा। हमारे इठिन बिबोल भाई और जितना भी पार्टी है, सोमन सुप्रीम कोर्ट जाए। उकर माने ये होला कि हाईकोर्ट कर जे डिसीजन फाइनल नाखे, ये फाइनल नहीं लगे तो उके अगर फाइनल नाखे और उकर पीछे ही मन ये कहा था कि high court decision देला, टोटल गलत करत है। हमरे में दुई तीन ठो अलग अलग मुद्दा है। एक तो कहन प्रोसीजरल गैप, प्रणाली में जो होला प्रोसीजरल गैप का है। ग्राम सभा होए के चाहिए, आप रावरेवन के लेके social impact assessment लगिन गांव में आवे के चाहिए, आलोचना करे के चाहिए, वीडियो रिकॉर्डिंग होए के चाहिए, रावरेवन के ठीक भरोसा लेके चाहिए, फिर से ग्राम सभा हुई, तीन बार ग्राम सभा होए के चाहिए। लेकिन हमारे इठिन एक बार भी ग्राम सभा नहीं हुई है। ये पब्लिक हियरिंग पर एनवायरमेंटल क्लियरेंस ये तीन बार ये करनी और उकर पीछे जाके झगड़पुर में जो पास होला करना, वो भी रावरेवन देखो, वो भी आया है प्रोसीजर में कि uncut video recording, मतलब वीडियो रिकॉर्डिंग बिना काट के करना, वो कोर्ट में जमा हुई। आदमी मन जे लिख के दमाए कि कहबे उनका रिकॉर्डिंग हुई, कोनो तो नहीं होला। उकर पीछे procedure, procedure, procedure करके जाते हैं, मतलब प्रोसीजरल लैप्स होला। इंडिविजुअल का नुकसान कहीं है कि जेकर जेनोलॉजी करे के चाहिए, जे बेरा सिग्नेचर करे के चाहिए, वो चीज नहीं कहीं है। कॉम्पनसेशन देली कहला है, कॉम्पनसेशन भी नहीं दी है। कॉम्पनसेशन कितना होए के चाहिए, उकर लगिन ग्राम सभा होए के चाहिए, मीटिंग होए के चाहिए, उके नहीं कही नहीं। और उकर संगे संगे जे बेरा हमर रेगुलेशन 2 में है कि जमीन के बदले जमीन, खाली कॉम्पनसेशन नहीं, नौकरी खाली नहीं, बाकी चीज भी करबे, उकर संगे संगे घर भी देवे और जमीन के बदले जमीन के भी प्रोविजन है। पैसा तो नहीं दी है, जमीन के बदले जमीन नहीं दे, मतलब कि हमारे जो प्रोसीजर है चाहिए, total procedural lapse आहे। इंडिविजुअल के भी ठकले, प्रोसीजरल लैप्स के भी ठकले। और एखन कहा है कि लीज के माध्यम से हमने लेगा, एक लीज से दूसरा लीज के दूसरा ट्रांसफर नहीं होएला। अगर कहिया अगर दे रहे बीएसएल के, भले बीएसएल के लीज के डालमिया भारत के लेगे कभी प्रोविजन रखे, देश के कानून में ही रखे। और ईमान आए के ठड़ा है, ईमान कहता है हमें मन नहीं जाने, इकर बाप को नहीं दे, ईमान नहीं दे है और तो जमीन के अंधाधुन कोड़े चालू कर दी। ये का बात है कि तो ये कहां से कर ले? वो एखनो भी कहना है जवाब में कि वो उतना उतना पेपर में आने नहीं पे हूं। कल भी वही बात कहत रहे, पेपर नहीं गोटे पेपर कहले, वो अबेटमेंट गोटे कहलत रहे, वो पेपर के खाली दे रहे, लेकिन total entire paper के उकर में रखे, उकर में भी। तो ये सारा चीज कहां से अलग? हाई कोर्ट के बात कहता है। हमें हाई कोर्ट में तोहरे केस कर रहा, भिन्न भिन्न धारा के हिसाब से उमन सोचला और भी कहला जे तोहार फेवर में ना लगे, वो हमें जीत ही माने वो सब के। हमें एक ही बात एक खाती, तोहरे अगर हाई कोर्ट के बात करा था, हमें मान ई जजमेंट के पसंद नहीं लगलक, जे कि जे जजमेंट सुनलक हमार हाई कोर्ट के, उके हमके पसंद नहीं लगलक सेकर, लेकिन हमें मान जाही कहाँ? सुप्रीम कोर्ट जाही। और सुप्रीम कोर्ट में केस चलत है और हमार जितना भी बात के सुप्रीम कोर्ट में हमार एडवोकेट वो काम करत है और उमन के डेट बाय डेट मन प्रेजेंट होत है और ये चीज के हमके इंतजार करे के पड़ी और जब तक इकर फाल नहीं आवी, जजमेंट नहीं आवी, तब तक काम के ते बांध कर। सही की ना लगी? तो इतना उत्ता बिला का लगिन? कोई तो कंपनी है के प्राइवेट और तो उत्ता बुला का लगिन के तो ये जमीन के खने लगी लगिन, जबकि कोर्ट में केस को चला है। आई जितना आदमी मन आही काम धंधा छूट के परब त्योहार सीजन पहुंचाते, हाँ कि नहीं? अरे हैरान तुरंत लगे, जबरदस्ती कोई खोड़ के ई सब कार्य लगे रीज लगाते। सब हमर जितना आदमी मन री, जितना भी विधायक भी रहे, बारी बारी में बात यही चीज के होला कि तोय जब तक फैसला ना नहीं आवाते, तब तक ते कोर्ट में आहे, तब तक ते काम के बंद कर। और दूसरी बात, हमार फोर्जरी कर के जे भी हुई है, जितना भी तुम्हारे काम कई रहा, कलेक्टर से लेकर एडमिनिस्ट्रेशन जितना भी है, ई बात पुलिस फोर्स लगे के करे कोशिश ना कर। ई कार में का हुई? आइन श्रृंखला बिगड़ी। बिगड़ी कि नहीं बिगड़ी? ई कार में आइन श्रृंखला बिगड़ी। शांति ढंग से हमें कहा थी कि आदिवासी आदिवासी शांति चाहे, तो अगर नहीं बुझबे तो दिक्कत हुई। ये बात की भी हमें कही और हमें मान एक बात ही कहा थी बार बार कि कोर्ट में जब तक रेल नियम है कि गोटे कि हमारा अगर नीचे कर कोर्ट से कोनो चीज को अगर गलत होए तो मौका मिले लुकी कहाँ मिले? उकर ऊपरे मिले। उकर से और कोनो अगर उकर फेवर में नहीं आवेल तो और कुरो मिलेल। उकर से ऊपर हाईकोर्ट आवेल, हाईकोर्ट से सुप्रीम कोर्ट तक जाए। ई हमार देश के गोटे विधान है के और देश के विधान के भीतरे अगर उमन हाईकोर्ट में अगर केस जीत जाए, जीत गए और हमें अगर सुप्रीम कोर्ट नहीं जाती, तो उमन कहता है, भाई, तोहरे तो सुप्रीम कोर्ट नहीं गला, एक साल तो इसने भी टाइम रेल सुप्रीम कोर्ट जाए के लगे, तोहरे नहीं गला और तोहरे मन का जगह के हमें लगा थी। ई कहता है गोटे बात कर बात है कि लेकिन हमें मन हमार जितना भी कमिटी है, उमन गोटे अच्छा काम कर रहे हैं। जैसन हाईकोर्ट में कोनो भी डिसीजन अलग, तुरंत जाए के सुप्रीम कोर्ट में हुआ एखाना है और डेट को दिखवाते। हमार हर साल हर महीना जैसे आवाते, डेट को आते हैं, तो इके समान करिल। सबकार कोर्ट है के और सबकार लगिन हमार सुप्रीम कोर्ट के जाई नहीं, उगो है कि हमार सर्वोच्च न्यायालय, उकर आदेश तक तो इंतजार कर। ई नहीं करबे होले ठीक नहीं हुई। तुके माने के पड़ी, कोर्ट के भी माने के पड़ी। वो बार बार एक बात कहत रहे कि इतना दिन लगा थे सुप्रीम कोर्ट, तोर का जाते? बुझली ना बात के? हर महीना डेट आवे। अरे भाई, छोट कोर्ट में आवा थे, ऊपर कोर्ट में नहीं अभी कितना दिन लगा थे कोटि कोटि के। ये अपन तरह से ये कंपनी कर बात रौरे में जना थी। ये कंपनी, प्राइवेट कंपनी, पैसा दे की सब एडमिनिस्ट्रेशन के काम करल। शुरू दिन से ठीक है हमकी, ये सच्ची है कि ये बात भी आवत रहे। शुरू दिन से मन फोर्जरी सिग्नेचर, फोर्जरी कागज पत्र बनाए की ना। हमार सुप्रीम कोर्ट में भरोसा है। अगर तो नहीं मानबे, अगर करबे तो हमें मन इकार में भी हमें मन तैयार रह, का करब सके भी हमें चिंता करबे। ये बात के भी मन कही दही। रौरे मन के सहयोग, ई सब भीड़ के देख के हमें मन के खुशी लगी लगिन कि हमें मन गोटे एकत्रित हुई ही और सुंदरगढ़ जिला में गोटे पार्टी के छोड़ के कि कोनो प्रकार राजनीति के छोड़ के तमाम रौरे मन देखाई पड़ा थी। आज गोटे एकता के परिचय है कि ना लगे? एक एकता लगिन भी एक जोरदार ताली मार दे। ई जरूरी है कि ई जब तक एकता रही, ई हमारा अगर विचार रही नहीं, तो कंपनी के भी विचार करे पड़ी, सरकार के भी विचार करे पड़ी और यह एगो आवश्यकता है कि हमारे सुंदरगढ़ जिला लगिन निहोले हमें मन हिले हुले फूट फाट हुई के नहीं, सबके जमीन यह लेके कर के कोड़ कोड़ के लांजी बना कर दुख कर बात ना लगे। भिन्न भिन्न जगह में यह काम कराते सेकर लगे। रौरे मन करे मोर वार्ता कर माध्यम से कहा थो कि रौरे मन सब मन एकत्रित रहू और ई जे है के हमार रानी बरना, ये अपान है के सोच के सो मन कोनो बरा जरूरत पड़ी। ये बात के भी कही क्या ही, अगर तो नहीं बुझबे तो बेस नहीं हुई। इकर लगन हमेशा हमें भी तैयार रही, ये बात के भी कही थी। धन्यवाद। तो अल्बर्ट।